प्रभु वचन लाइ तव्हांखे शुक्रिया। मुंहिंजी प्रार्थना आहे प्रभु तव्हां असांखे सिर्फ़ु जानकारी ॾियो, असीं तव्हांजो शुक्रगुज़ार आहियूं ऐं माण्हू तव्हां खां प्यार कंदा आहिनि ऐं सन्मान कंदा आहिनि तव्हांजो, ऐं हर माण्हू खे तव्हां खां सिखणो आहे ऐं तव्हां सां ॿुधणो आहे। आमीन। पौलुस पिरेट प्रार्थना कई हुई गिरजे वञी करे, हिकु अहिड़े तरीक़े सां जेके कॾहिं कॾहिं असीं विरले उहे ॻाल्हियूं कंदा आहियूं ऐं प्रार्थना कंदा आहियूं ऐं पंहिंजे लाइ असां कुझु घुरंदा आहियूं प्रार्थना कंदे कंदे। मूं पक ई कई आहे, सालनि खां हिते कोन हुयसि, पर मुंहिंजे वीचार सां जाम महत्वपूर्ण आहे असां सभु पौलुस पिरेट जी प्रार्थनाउनि खे असां ॾिसूं ऐं उन जी जानकारी पायूं नियमित रूप सां उहो छा करे रहियो आहे, गिरजे में वञी करे कीअं प्रार्थना करे थो। हिकु नज़र ॾिसूं था, छाकाणि त उन्हनि कुझु दिलचस्प प्रार्थना कयूं आहिनि जंहिंजे करे प्रभु हुन सां मिलिया आहिनि। उन में कुझु बि न आहे ॿी ॻाल्हि, ऐं ख़बर पए कि प्रभु तव्हां सां जाम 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 प्यार थो करे, बिना के स्वार्थ जे उहो तव्हां सां प्यार थो करे। प्रभु तव्हां सां हमेशह प्यार कंदो आहे। आमीन। ख़बर आहे मूंखे जाम माण्हू टीवीअ द्वारा इहे केतिरा माण्हू ॾिसी रहिया आहिनि त परमेश्वर जो प्यार केतिरो महत्वपूर्ण आहे। उहो तव्हां सां प्यार कंदो आहे बिना कंहिं शर्त जे, उहो शर्त ते प्यार न कंदो। आमीन। पौलुस इहा बि प्रार्थना कई हुई त उहे सिखंदा, उहो चूंडण जेको उते उत्तम ज्ञान लॻे ऐं वधाए हुननि खे। केतिरा सोचींदा आहिनि त असां आमीन, ऐं त अहिड़ी तरह उन्हनि में जाम बढ़िया ॻाल्हियूं प्रार्थना जी अची वियूं, उन्हनि ॾिठियूं पंहिंजे पाण में। ऐं मां हिकु ॻाल्हि तव्हांखे ॿुधायां त असां प्रभु जी यीशु जी परमेश्वर जी महिमा कयूं था ऐं उहो असांजो पिता आहे, असांखे उन्हनि खे सुञाणो आहे। उहो जेको प्रकाश विझनि था असांजी आत्मा ते, ऐं जाम सुठी ॻाल्हि उहो असांजे अंदरि विझनि था, छाकाणि त तव्हां उन्हनि जे गहराई में वञी करे व्यक्तिगत थींदा आहियो ऐं उहो तव्हांखे ॾिसंदो आहे त तव्हांखे छा ज्ञान आहे ऐं तव्हांखे छा कमी आहे, ऐं उन कमीअ तौर ते उहो इस्तेमालु करण जी कोशिशि कंदो आहे। बुद्धिमान जो मतिलबु आहे त ज्ञान हुजे, सही ज्ञान हुजे। मां हमेशह चवंदी आहियां त बुद्धिमान जो मतिलबु इहो न आहे त तव्हां समय नथा कढो, तव्हांखे समय कढणो आहे, उन बुद्धीअ खे इस्तेमालु करणो आहे, ऐं पोइ तव्हांखे असांखे वञी करे सन्मान करणो आहे, साधना करणी आहे, ऐं जेकी असांजी समस्याऊं आहिनि हुनखे हटाइणो आहे। ऐं मां चाहियां थी तव्हां सभु इहो कयो, प्रार्थना कयो ऐं उन ॻाल्हियुनि ते तव्हां ध्यानु ॾियो जेको तव्हांखे करिणो आहे, छाकाणि त बाइबल जे अनुसार मसीह में इहा ई बुद्धि वधी हूंदी आहे, पर त बि असांखे बुद्धिमान इस्तेमालु करिणो आहे ऐं असांखे ज्ञान जी ज़रूरत आहे। मां तव्हांखे ॿुधाए थी सघां, छो त जानकारी जी न पर ज्ञान जी ज़रूरत आहे असांखे पंहिंजे पाण में। तव्हां मां केतिरा माण्हू आहिनि जेके सम्झंदा आहिनि त असांखे ज्ञान आहे, पर हुननि जी कमज़ोरी हुनखे प्रभु ॿुधाईंदो आहे। तव्हां ही छा कयो, मूंखे मिली वियो, ईअं न आहे। मूंखे विश्वास आहे त परमेश्वर केतिरो शक्तिशाली आहे, जंहिंमहिल उहो असांखे घुराईंदो आहे उनजो अभिषेक केतिरो सुठो हूंदो आहे, उहो करणु खपे उन जे लाइ जेको अनुग्रह जे द्वारा थींदो आहे। छाकाणि त जिते अभिषेक हूंदो आहे हुते बंधन टुटी वेंदा आहिनि। इन लाइ विशेष रूप सां बाइबल जी शिक्षा आहे त असांखे पिछले जनम जा कुझु साल दुनिया में केतिरनि सालनि खे सेखारणु मिलियो। मूंखे मौक़ो मिलियो, मां माण्हुनि खे वञी करे हुते सेखारियो ऐं ॾिठो जंहिंमहिल उहो मिलिया, ऐं घणाई दफ़ा इहो थियो हुयो मूंखे सम्झ में न ईंदो हुयो, पर केतिरी ॻाल्हियूं हुयूं त तव्हां सम्झो ऐं चओ त ख़बर अथव मूंखे ईअं लॻंदो आहे त तव्हांखे सम्झण जी कोशिशि करणु खपे ऐं उन जे शरीर ते ॿध करे उन्हनि जे दिलि में उहो वचन विझणु खपे, ऐं हुनजो मथो जेको आहे उहो भारी थी वेंदो आहे, हुनखे तोड़णु खपे, ऐं हुन जे आज्ञाकारी रूप सां हुन जी जेतिरी शिक्षा मिले उहो मिलणु खपे। ऐं असां गिरजे वञी करे इहे ई ॻाल्हियूं कंदा आहियूं त असां जाम आज्ञाकारी आहियूं, एतिरी शिक्षा मिलंदी आहे जिते तव्हां विश्वास न कयो।
अञा घणी तव्हां बाइबल जी आराधना कंदव ऐं क्षमा घुरंदव माफ़ीअ लाइ। तॾहिं तव्हां व्यवहारिक रूप सां कंहिंखे बि चई सघंदा आहियो जिते तव्हांखे कंहिं ठेस पहुचाई आहे, छाकाणि त तव्हांखे लॻंदो आहे तव्हां नाराज़ थिया आहियो, सम्झंदा न आहियो। असांखे अञा केतिरी बाइबल जी अध्यायूं पढ़णियूं आहिनि जॾहिं असांखे ख़बर पए त असांखे ईर्ष्या न आहे ऐं उन्हनि सां तुलना न कयूं, मुक़ाबिलो न कयूं। तव्हां मां केतिरा माण्हू आहिनि मूंखे ॿुधायो जेके बाइबल जे अध्ययन ते वञण जी घुर्ज कंदा आहिनि। असां अञा केतिरा प्रचार ॿुधंदासीं ऐं चवंदासीं त असां इहो फ़ैसिलो कंदासीं, उहो फ़ैसिलो कंदासीं, पर असां पंहिंजे पाण खे न बदिलंदासीं। हिन करे मूंखे तव्हांखे जानकारी ॾियण जी काई ज़रूरत कोन्हे। शायदि तव्हांखे केतिरनि माण्हुनि खे ख़बर आहे त तव्हां इहो छा करे रहिया आहियो, पर तव्हां केतिरनि बि ॾियण सां अगरि तव्हांखे इहो लॻंदो आहे त हुन सां कोई फ़ाइदो कोन्हे। बाइबल जे हिसाब सां तव्हांखे दिमाग़ी ज्ञान आहे, पर तव्हांखे आमेन। मूंखे ख़बर आहे त केतिरा ई माण्हू बाइबल खे पंहिंजी चित्रकला किताब सम्झंदा आहिनि ऐं हुन ते हेठां लीकूं पाईंदा आहिनि ऐं चवंदा आहिनि गोला पाए करे कि इहो निशान कयो आहे। असां हिन खे पढ़ंदा आहियूं, असां हिन खे चवंदा आहियूं, असां योग कंदा आहियूं। तव्हां मां केतिरा माण्हू बाइबल खे चित्रकला किताब नज़र ईंदो आहे, इन जो मतिलबु आहे त तव्हां ख़ाली हिन खे खेॾंदा आहियो। हिन जो इहो मतिलबु आहे त मां जंहिं महिल तव्हांखे चवंदी आहियां त असां बाइबल जो इहो वचन था पढ़ूं, तव्हां खोलींदा आहियूं ऐं हुन जे हेठां लीक पाईंदा आहियो। महिरबानी करे इहो न कयो, पासे वारो माण्हू ॾिसे तव्हां केतिरा ज्ञानी आहियो। हाणे ख़बर आहे असां ईअं ई चवंदा आहियूं, मूंखे ॼाण आहे त मां इहो करे रही आहियां। मां गिरजे में वञी करे पंहिंजी ॻाल्हियूं ॿुधाईंदी आहियां। इहो जाम रंग बिरंगी हुई, मां ईमानदारी कई हुई, मां इहो कयो हुयो। ॿुधायो हाणे जाम दफ़ा ईअं थींदो आहे त असांजी ज्ञान असांखे अहंकारी ठाहे छॾींदी आहे, असांखे धोखो में विझी छॾींदी आहे। असां चवंदा आहियूं त छाकाणि त असां इहो ॿुधो आहे ऐं असां सिखियो आहे त असां ॿियनि माण्हुनि खे सेखारणु शुरू करे छॾींदा आहियूं, पर असांखे इहो न करणु खपे। आमेन। ऐं हिन करे मां तव्हांखे ॼाण ॾियणु न आई आहियां। बाइबल में लिखियलु आहे मरकज़ 4 में, जीअं नाप सां तव्हां नापींदा आहियो तव्हांखे ईअं लॻंदो आहे तव्हां बि सदगुण शक्ति थींदी आहे ऐं तव्हां हुनखे नापियो था। इन करे तव्हांखे गिरजे में वेही करे कहिड़े परमेश्वर जा वचन ॾिसंदा आहियो। ऐं अगरि तव्हां टीवी चालू करे रोज़ जॉयस मायर खे ॾिसंदा आहियो, मां तव्हांखे सभिनीनि खे ॾिसी सघंदी आहियां ऐं मूंखे ख़ुशी थींदी आहे, मुंहिंजा प्रोग्राम ॾिसंदा आहिनि। मां जाम ख़ुशि आहियां ऐं मूंखे जाम ख़ुशी मिलंदी आहे त तव्हां इहो सभु ॾिसी रहिया आहियो। मूंखे तव्हांजी मदद खपे ऐं मां मदद करे सघां तव्हांजे जीवन में। महिरबानी। पर हिकु ॻाल्हि यादि रखिजो, जेको मां चवंदसि तव्हांखे अॼु, जेको मां तव्हांखे चवां थी उनखे सम्झी वठो हिकु दफ़ो ऐं हुन ॻाल्हि खे तव्हां ज़ोर सां इक़रार कयो ऐं चई छॾियो हिकु दफ़ो ऐं हुनजो हिकु दफ़ो इक़रार कयो। जॉयस मायर अॼु सुबुह जो जेको मूंखे ॿुधायो आहे परमेश्वर जो धर्म आहे, मां मसीह में धर्म आहियां, मां परमेश्वर जो धर्म आहियां, मां हुनखां प्यार कंदो आहियां, मां परमेश्वर जो धर्म मसीह में आहियां। उहो माण्हू मुंहिंजे लाइ सभु कुझु आहिनि जेको जॉयस मायर अॼु ॿुधायो आहे। मां जेको ॾिठो आहे मां इहो सभु करे सघंदी आहियां। तव्हां बि मुंहिंजी तरह ॼाणींदा हूंदा त वधीक करे गिरजे मां माण्हू निकिरंदा आहिनि, पर पोइ थोरी देरि खां पोइ विसरी वेंदा आहिनि त उहो न कहिड़ी ॻाल्हि ॿुधाई। त बि असां सोचींदा आहियूं उहो असांखे हासिलु छो न थियो। मां गिरजे वेंदी आहियां, पर मुंहिंजी ॻाल्हि यादि रखिजो, मूंखे केतिरा बि दफ़ा CDs वठो, DVDs वठो, किताब पढ़ियो, सभिनीनि ॻाल्हियुनि ते ध्यानु ॾियो, जेसिताईं तव्हां उहो तव्हांजी मदद कोन कंदा। तव्हांखे पंहिंजो पाण ॿुधणो आहे चङी तरह, हर घड़ीअ, हर घड़ीअ, हर घड़ीअ, हर घड़ीअ।
वरी मूंखे हिकु माण्हू ॿुधायो बैटलफील्ड ऑफ द माइंड 100 दफ़ा पढ़ी हुई हुन माण्हूअ। हुन चयो मां ॿुधणु चाहींदसि। हिकु ॾींहुं मूंखे सम्झ में अची वियो। हिन करे मुंहिंजे वीचार सां असां थोरो वधीक ई निश्चय थींदा आहियूं त अगरि असांखे हासिल करण जी कोशिशि करणी आहे जीवन में, उहो असां हासिल करे सघंदा आहियूं। पर असांखे कोशिशि करणी आहे ऐं कंहिं ॿिए खां मुंहिंजे लाइ कुझु करण जी आशा न कंदासीं। उहो असांजे लाइ इहो वठी अचे, DVDs वठी अचे, इंटरनेट ते ॾिसूं, CD ॾिसूं, किताब वठूं, इहो कयूं उहो कयूं, असां पाण वञी करे गिरजे में वञी करे इहो सभु पढ़ियूं। पर ध्यानु ॾिजो, असांखे इहो ग़लतियूं आहिनि जेके असां हर घड़ीअ कंदा रहंदा आहियूं, छाकाणि त असांखे पंहिंजे सत्य सां पंहिंजो पाण तक पहुचाइणो आहे। पौलुस इहा प्रार्थना कोन कई त मुंहिंजी प्रार्थना आहे त तव्हांखे परमेश्वर जे बारे में ख़बर पए। इहा प्रार्थना हुई त तव्हां प्रभु खे ॼाणो ऐं तव्हांखे हुनजो ज्ञान मिले। हिकु दफ़ो हू परमेश्वर जे बारे में ॾिसे, पर हाणे मुंहिंजी अखि तोखे ॾिठी वरितो आहे ऐं उहो ॼाणे थो त तूं आहीं। कंहिंजे बारे में ॼाणणु इहो जाम फ़र्क़ु आहे ऐं सुञाणणु। पोइ पौलुस चयो त आयत 18 में तव्हांजे मन जी जेकी ॻाल्हियूं आहिनि उहे तव्हांखे ॾिसणु ईंदियूं आहिनि ऐं तव्हांखे सम्झणियूं आहिनि त तव्हांखे कहिड़ी आशा ॾियणी आहे। यादि रखिजो, तव्हांखे आशा तव्हांजे जीवन में हिकु आदत थी वेंदी आहे। असांजी आदत थी वई आहे आशा खे अपनाइणु। उमेद न रखणी आहे। असांखे इहो सभु न करिणो आहे, उदास न थियणो आहे, निराश न थियणो आहे। असांखे इहो न करिणो आहे नकारात्मक। हे मुंहिंजा प्रभु, तव्हां प्रभु जी संतान आहियो, हुन जो घरु आहियो, पवित्र आत्मा सां भरियल आहियो। परमेश्वर जा वचन तव्हांजे अंदरि बसियल आहिनि। तव्हांखे उन जे बारे में सुञाणो आहे ऐं तव्हांखे उत्साहित करिणो आहे। पौलुस चयो त मां चाहियां थो तव्हां सम्झी वञो ऐं ॼाणे वठो त तव्हां सां गॾु केरु आहे ऐं तव्हांजी विरासत छा आहे मसीह में। तव्हां हुन सां जुड़ियल आहियो, गॾु वारसी आहियो। उन जेको कमायो आहे उहो तव्हांखे मिलंदो। घणाई दफ़ा असां सोचींदा आहियूं त मां एतिरी महिनत कई ऐं मूंखे छा मिलियो। मां मज़ाक पई कयां। असां पंहिंजे ॿारनि सां प्यारु कंदा आहियूं ऐं उन्हनि खे ॾिसंदा आहियूं ऐं चवंदा आहियूं त उन्हनि खे छा सोचणु खपे ऐं उहो छो नाराज़ थिया आहिनि, असां उन्हनि जी नाराज़गी दूरि कयूं। उहो ई प्रभु असां सां गॾु कंदो आहे। यीशू उहो असांजी क़ीमत चुकाईंदो आहे, असांखे माफ़ी मिले, असां पाप जी शक्ति खां पूरी। पौलुस चयो आहे त असांखे उहा शक्ति मिले जेकी असां उहो करे सघूं ऐं विश्वास कयूं केतिरी महान शक्ति आहे ऐं असांजे वात मां कॾहिं इहो न निकिरे त असां हिन जा ॿार आहियूं, पर असां अंदरि ऐं असां लाइ, अंदरि ऐं असां लाइ। हिकु मिंट बीहो, असां वटि अणगिनत आहे, असां हुनखे मापे नथा सघूं। मूंखे ख़बर आहे त प्रभु मूंसां गॾु आहे ऐं असां ईअं कीअं करे रहिया आहियूं ऐं असां ईअं कीअं कमज़ोर था थी सघूं। असां वटि उन जे लाइ, असांजे लाइ सभु आहे, पर असां ईअं छो करे रहिया आहियूं, असां छो था कमज़ोर थियूं? छाकाणि त असांखे ज्ञान कोन्हे। असांखे ज्ञान हुजणु घुरिजे। ॾिसो, ज्ञान जी जानकारी 2 ॻाल्हियूं आहिनि। जॾहिं असांखे ज्ञान मिलंदो आहे, अहिड़ो कुझु हूंदो आहे जेके असां केतिरी बि हालत में छीनी कोन सघंदा आहियूं। तव्हां सम्झो था न? ॾिसो, असां पंहिंजी हालतुनि खे परमेश्वर जे वचन खां पढ़ी सघंदा आहियूं ऐं ॾिसंदा आहियूं त असांजी कहिड़ी परिस्थितियूं आहिनि ऐं कहिड़ो हिसाबु असां ॾेई रहिया आहियूं ऐं सोचींदा आहियूं त असां कहिड़ा ग़लति हुयासीं, ग़लति पढ़ियो हो। असांजे लाइ उहा ॻाल्हि सही हूंदी आहे जेको असांखे ॿुधायो वेंदो आहे, पर असां हुनखे न सम्झंदा आहियूं। असांखे ख़बर हूंदी आहे त असां छा करे रहिया आहियूं, पर मां ज़िंदा आहियां।
ऐं मूंखे ख़बर आहे कि हू मूंखे ॿीहर ज़िंदा कंदो उन आख़िरी ॾींहं में। मूंखे ख़बर आहे। पौलुस चयो त मां चाहियां थो त तव्हां ॾिसो, ऐं उहो चाहे थो तव्हां ज्ञान वठो। मां चाहींदी आहियां त तव्हांखे ज्ञान मिले ऐं तव्हां माण्हुनि मां सिखो। मां चाहियां थी त तव्हां भारत में ॼाणो, अफ्रीका में ॼाणो। मां चाहींदी आहियां त तव्हां एशिया जो ॾिसो ऐं पोइ पापू न्यूगिनी में ॾिसो। मां चवां थी कि सभु हंधि वञो। मां ॾिसां थी कि हर भाषा में वञी करे ॾिसो, अफ्रीका या भारत या कहिड़े बि गांव में वञूं ऐं महसूसु थिए त प्रभु तव्हां सां गॾु आहे। उहो तव्हांखे भुलिजी वियो आहे, ईअं ॻाल्हि न आहे। तव्हांखे ॿुधणो आहे, प्रभु तव्हां वटि पाणे ईंदो ऐं तव्हां वटि हिकु विरासत आहे तव्हांजे जीवन में। प्रभु सच आहे ऐं तव्हांजे लाइ उहो ॾिसे थो, करे सघंदो आहे हर तरह सां, हर तरीक़े सां। असांखे सिखणो आहे। तव्हां मां केतिरा सोचींदा आहियो त ज्ञान हुजणु घुरिजे? आमेन। ठीकु आहे। यूहन्ना 14:17 में सच में आत्मा जंहिंजे संसार ग्रहण न करे सघंदो आहे स्वागत न करे सघंदो आहे ऐं नाराज़ न थींदो आहे, छाकाणि त हू ना ई ॾिसंदो आहे ना ई ॼाणींदो आहे। कहिड़ी हैरानी न आहे त यीशु इस्तीफ़ान प्रार्थना कई त पिता उन्हनि ते क्षमा कजो। उन्हनि खे ख़बर आहे त उहा प्रार्थना थींदी पूरी। जेको बेविश्वासी हुजे तव्हांखे न सम्झे, छाकाणि त हुननि खे वक़्तु न आहे ओतिरो त उहो तव्हांखे ॿुधाए सघे, कंहिं ॿिए जे लाइ सुठो सोचे सघे ऐं लिखी सघे। पर सचाई इहा आहे त हमेशह तव्हांखे ईअं लॻंदो आहे बाइबल में लिखियलु आहे त असांखे घुर्ज आहे, पर यीशु तव्हांखे सम्झंदा आहिनि। यूहन्ना 15:18 में ॾिसो, ध्यानु ॾियो, तव्हांखे शांत रहण में मदद कंदो ऐं तव्हांखे ॿुधाईंदो। तव्हांखे उन्हनि जी काई ॻाल्हि ॿुधणी आहे, पर विश्वास रखी करे तव्हांखे ॼाणणो आहे। जेकॾहिं प्रभु तव्हांजे लाइ सुठा द्वार खोले थो त तव्हांखे ख़ुशी रखी करे उनखे अपनाइणो आहे। पर यादि रखिजो, तव्हांखे अगरि तव्हां फिट शुरू कई, कोशिश बंदि थी वेंदी, छाकाणि त शैतान हूंदा आहिनि ऐं उहो मौक़ो ॻोल्हींदा आहिनि। तव्हांखां बुरो व्यवहार कंदा, गुस्सो ॾियारींदा, छो त उहो घटि वञी चई सघंदा ॾिठव। अगरि संसार तव्हां सां भेद रखे थो, तव्हांखे ॼाणणो आहे त हू केरु आहे। तव्हांखे पंहिंजो पाण मां ख़बर करणी आहे त भेद केरु थो करे। अगरि तव्हां संसार में ॾिसंदा त तव्हांखे प्रति रखणो आहे त तव्हां छा करे रहिया आहियो ऐं संसार में तव्हांजो केरु न आहे। अगरि कोई आहे त उहो तव्हां सां गॾु आहे ऐं पोइ तव्हांजे लाइ जाम नफ़रत कंदो आहे। तव्हांखे यादि रखंदो आहे, जेको नौकर हूंदो आहे उहो हमेशह पंहिंजे मास्तर खे ईअं ई चवंदो आहे त तव्हां मुंहिंजे लाइ इहो कयो आहे, पर मां हिनखे अपनाए नथो सघां। पर तव्हांखे उनजे वचन सां हलणो आहे ऐं उहो चए थो तव्हांखे सुठो लॻंदो। पर जेकी सचाई आहे त तव्हांखे ख़ुशी मिलंदी आहे, छाकाणि त बाइबल जे हिसाब सां तव्हांखे तव्हांजे धर्म ख़ातिर लड़णो आहे। अगरि तव्हांखे केरु चए थो, सची ॻाल्हि ॿुधाए थो, हे तूं कयो, हो तूं कयो, पर आख़िरकार असांखे इहो ॾिसणो आहे ऐं छा करणो आहे उहो सम्झणो आहे। जेको ज्ञान आहे असांखे मिली रहियो आहे असांजे बाइबल तौर ते, असांखे प्रभु जी ॻाल्हि ॿुधणी आहे ऐं अॻियां वधणो आहे। उहो सम्झाए रहियो आहे त असांखे कहिड़ा संबंध रखणा आहिनि, हुनखे कीअं निपटणो आहे ऐं अॻियां वधी करे हुनखे कीअं ठाहिणो आहे सुठी ॻाल्हि जेकी ॾिसणु अचे थी, ऐं हुन सां गॾु अॻियां वधो। छाकाणि त बाइबल चए थो तव्हांखे अॻियां वधणो आहे ऐं तव्हां उहो करे सघंदा आहियो उन ते। आमेन। अॻियां वधूं था त असांखे तय करणो आहे त असांखे छा सम्झणो आहे। प्रभु असां सभिनीनि खे ज्ञान हिकु माप रूप ॾिनो आहे। माण्हुनि जो परमेश्वर सां गॾु संबंध न थींदो आहे, इन करे उहो सम्झी न सघंदा आहिनि त उहो छा आहिनि। तॾहिं जॾहिं असांखे कुझु गॾु आयो हूंदो आहे, सुठो थींदो आहे, सुठो व्यवहार कंदा आहियूं, त असांखे ख़बर पवंदी आहे त असां छा कयो। कोशिशि कयो
तव्हां सम्झी रहिया आहियो ऐं हुनखे सम्झो था ऐं ठीकु थी वेंदव, ठीकु आहे। यूहन्ना 7 ते इहो मूंखे प्यारो लॻंदो आहे। ऐं अनंत जीवन जे लाइ त प्रभु आहे, असांखे ख़बर आहे। ख़बर अथव मुंहिंजे हिसाब सां नर्क कीअं हूंदो? इहा मुंहिंजी राय आहे। मुंहिंजो मतिलबु आहे हुन सभु ॻाल्हियुनि जे बारे में ॼाणा थी जेके बाइबल में लिखियलु आहे। ॾींहुं रोइणु, ॾंद दॿाइणु मुंहिंजे हिसाब सां पूरी तरह सां अलॻि आहे हिन मां, छाकाणि त हिन दुनिया में रहण वारो हर माण्हू उन जे मथां परमेश्वर जो प्रभाव थींदो, छाकाणि त पवित्र आत्मा हिते आहे इन धरतीअ ते। सोचियो छा परिस्थिति हूंदी अगरि असांजो प्रभु पूरी तरह सां अलगाव थींदो हूंदो। असांजो प्रभु, मुंहिंजे वीचार सां नर्क हिते ई हूंदो आहे, अनंत जीवन इहो ई हूंदो आहे, परमेश्वर खे ॾिसणु, ॼाणणु। नओं विश्वास थियण ते असां शायदि चवंदासीं त असां प्रभु खे ॼाणूं था। मां परमेश्वर खे ॼाणा थी, पूरी तरह सां ॼाणा थी, ऐं मां चवां थी अॻियां वधी करे असांखे हमेशह पंहिंजे मन जी भावनाउनि जी शक्ति जी ज़रूरत आहे ऐं असांखे प्यारु करिणो आहे, महसूसु करिणो आहे, सम्झणो आहे प्रभु असां सां गॾु आहे। त्याग छॾे ॾियो। ईअं न चवणो आहे की असां तव्हां सां प्यारु न कंदो आहियूं, प्रभु असां सां हमेशह प्यारु कंदो आहे। जेकॾहिं असांजे साम्हूं दुख अची वेंदो आहे, परीक्षा अची वेंदी आहे, त असां प्रभु खे चवंदा आहियूं त तूं असां सां ईअं छो थो करे। पर जॾहिं धीरे धीरे करे असां ज्ञान जे वेझो अची वेंदा आहियूं, सभई चओ ज्ञान, असां तरक़ी करे उन मुक़ाम ते पहुची वेंदा आहियूं जिते प्रभु असांखे हुन जे बारे में आश्वासन ॾींदो आहे ऐं असांखे ॼाणींदो आहे, महसूसु कराईंदो आहे। इन जो मतिलबु इहो न त तव्हां हिन जो आनंद न वठो, इन जो आनंद वठो। मूंखे जाम पसंदि आहे उन जो सुभाउ, आज़मूदो पसंदि आहे, पर मां पूरी तरह सां ईमानदारी चई थी सघां जाम दफ़ा असां परमेश्वर में जेतिरो समझदार थींदा आहियूं असांजो आज़मूदो गुज़री वेंदो आहे। जाम दफ़ा असां सोचणु लॻंदा आहियूं। ऐं ख़बर अथव मुंहिंजो मतिलबु आहे हिकु वक़्त ते तकलीफ़ में हुजण जे करे मां पंहिंजी बाइबल खोले चवंदी हुयसि परमेश्वर मूंखे ईअं छो थियो, मां ईअं छो कयो, मां हमेशह ईअं छो आहियां। ऐं पोइ मूंखे जाम सुठी कोई हिकु ॻाल्हि मिलंदी आहे, पोइ लॻंदो आहे प्रभु मूंसां पाण अची ॻाल्हाईंदो। पर धीरे धीरे ख़बर पई त असां कीअं ज्ञान जे वेझो था वञूं ऐं असांखे कीअं प्रभु साम्हूं थो अचे ऐं ख़बर थी पए। अगरि तव्हां हुनखे चवंदो हली वञ त हली वेंदव। आमेन। पोइ जॾहिं मां चवंदसि हे प्रभु मूंखे तव्हांजी घुर्ज आहे, महिरबानी करे वचन ॾियो। छू तव्हां मां केतिरा माण्हू इहे ॼाणनि था? आमेन। मां तव्हांखे उत्साहित करणु चाहींदी आहियां, तव्हां नेम टेम सां प्रार्थना कयो, तव्हां परमेश्वर जी गहराई सां ज्ञान वठो प्रभुअ जो। हाणे मां तव्हांखे परमेश्वर जे बारे में हिकु ॻाल्हि थी ॿुधायां जेकी ॿी ॻाल्हि आहे, अलॻि हूंदी आहे। उन में जेको लॻंदो आहे मुंहिंजे वीचार सां उहा ॻाल्हि हूंदी आहे। प्रभुअ सां गॾु आज़मूदे जी घुर्ज हूंदी आहे। घणेई चित्र हूंदा आहिनि, उहा ज़रूरत हूंदी आहे। उन जी ॻाल्हि हूंदी आहे जेको तव्हां ॾिसी सघो ऐं चई सघो। तव्हां परमेश्वर सां गॾु वफ़ादार रहो, उहो तव्हां सां गॾु वफ़ादारी ॾेखारींदो, तव्हांजे जीवन में अनुभव कराईंदो उहो अलॻि अलॻि ॻाल्हि। ऐं यादि रखो तव्हां सां गॾु आहे उहो तव्हांजे लाइ जाम कुझु करे रहियो आहे, उहो तव्हां सां प्यारु कंदो आहे, तव्हां उन लाइ निर्भर थी रहियो ऐं उहो चए थो तव्हां अॻियां वधो, आत्मविश्वास वधाईंदो। ऐं ख़बर अथव आत्मविश्वास तव्हांजे लाइ जाम ज़रूरी आहे। मां तव्हां सां प्यारु कंदी आहियां, प्रभु जी महिर थिए। तव्हांखे शायदि ख़बर कान्हे तव्हां जॉयस मेयर मिनिस्ट्री लाइ केतिरा महत्वपूर्ण आहियो। असां तव्हांजी क़दुरु कयूं था ऐं पंहिंजे दोस्तनि ऐं भागीदारनि खे धन्यवाद करियूं था जंहिंजे करे दुनिया भर में सेवा करणु मुमकिन थियो आहे। असां मिली करे बुखियनि खे खाराईंदा आहियूं, ग़रीबनि खे कपिड़ा ॾींदा आहियूं ऐं देश खे हिकु शुभ संदेश ॾेई रहिया आहियूं। महिरबानी करे अॼु ई jmmindia.org ते असां खां संपर्क कयो। प्रार्थना जे लाइ, विनती करण जे लाइ, असांजे संसाधनों जे बारे में ऐं वैदिक ख़बर वास्ते, जॉयस जी सभाउनि जो वक़्तु ॾिसण वास्ते, असांजा भागीदार ठहण वास्ते, जीअं असीं सॼी दुनिया में मसीहा जो प्रेम विरायूं। हाणे ॾिठल प्रोग्राम जा प्रायोजक हुया जॉयस मायर मिनिस्ट्रीज़ जा दोस्त ऐं भागीदार।